नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज रामबान मारे के मैं बतात हूँ दुश्मन ला। कोई भी दुश्मन ला मारना है त मैं जैसे प्रयोग बताऊँ वैसे करना है। ये रामबान आय, कहूँ भी रहे दुश्मन हा, वो दुश्मन खतम हो जाही। अब मैं ओकर पहली विधि ल बतात हूँ। तै लेबे सात ठा बंगला पान, सात सुपारी, सात लौंग इलायची, बंदन, चूड़ी पाट, सिंगार, दू ठा देसी अंडा और तीन ठा सुई, एक नरियर, 11 नींबू, पांच प्रकार की मिठाई, अतना सामान लगही। अतना सामान ला तै ह जाके शमशान घाट जाना है। शमशान घाट में एक दिन भर एला सिद्ध करना है। मतलब एक माला पढ़ना है, एक नींबू काट, ओमा निचोड़ दे, ये मंत्र सिद्ध हो जाही। और सिद्ध होए के बाद ओकर प्रयोग करना है। प्रयोग होए के बाद मतलब तरीका बतात हूँ। तोला ले लगही एक ठा लाल के कपड़ा 1 मीटर। अब मतलब तो समझावत हूँ, ये हो गे लाल कपड़ा। ये कपड़ा में पूरा सेंदूर से लिपना है। सेंदूर में पूरा लिप और दुश्मन के फोटो, अतना बड़ फोटो ला एकर अंदर में से रख। ये रखे के बाद ये कपड़ा ऐसे लपेट, ओमर रख दे। फिर ऐसे सेंदूर में फिर लिप एला, फिर लिपे के बाद फिर ओकर फोटो फिर ऊपर में रख, फिर ऐसे कर, ऐसे करके सामने में रखना है। और सुई ला धर के मंत्र पढ़ पढ़ के ऐसे गोभना है। 3 दिन के अंदर में चटपट खतम हो जाही। अब मैं ओकर मंत्र बतात हूँ। आड़ा आड़ा रामचंद्र के आना, कच्चा नर के मता उताना, काली बैठाने बीर बज के बरी के छाती के कलेजा ला खा दे, मोर मारे मोर मारे महादेव पर्वत के मोर मारे से अभी के अभी खतम हो जा। दोस्तों, ये मंत्र है, एला तोला करना है, एक दिन करबे, 3 दिन के बाद खतम हो जाए। जय माँ काली।